अरे बलमा बलमा कदर न जानेला बाली रे उमरिया के। अरे कबले जोगा के राखी कबले जोगा के राखी हई कोमले शरीरिया के पलमा। अरे पलमा पलमा कदरे न जानेला बाली रे उमरिया के। भोले बाबा जोगिया जोगिया हो राम। आई भैया हम गायक सूरज यादव सवरिया आप सभी सुने वाला श्रोता सुनवैया भैया के चरणों में हाथ जोड़ के प्रणाम बा। आई आज सूरज यादव सवरिया ऑफिशियल चैनल के माध्यम से और हमारे लाइव के पहला बिरहा आप सभी के सहयोग से आज आप लोग सुनत बानी और आशा ना पूर्ण विश्वास बा ये भैया हो कि आप लोगन के प्यार आशीर्वाद जैसे हमारा लोकगीत के देला वैसे हमरे बिरहा के दे जा। आई बिरहा के एगो दर्दनाक कहानी बा। ई कहानी हमरे जौनपुर जिला के थाना कुटहन के मलुकपुर गांव के कहानी बा ये बाबूजी। और कहानी के सुनावे के पहले दिल द्रवित हो जात बा कि कहानी के सुनाई का उ घटना के जे जे सुनले बा ओकरे आंख से आंसू बा। आई पूरा कहानी के अपना बिरहा के माध्यम से हम सुनाई। भूमिका के लाइन में कवि संकेत बतौलन का करेगा जो जैसा भरेगा वो वैसा जैसा चाहे कोई होता नहीं है। कुदरत की रहती सभी पे नजर है। दयालु हृदय वाला रोता नहीं है। मौत का कारोबारी न होता सुखारी। चैन की नींद हरगिज सोता नहीं है। कभी ओम प्रकाश सूरज जो है निशान धर्मा कभी मौत का बीज बोता नहीं है। ए बाबूजी कभी के गजब के लेखनी बतावल गईल। एगो जौनपुर जिला के थाना खुटहन क्षेत्र में मलुकपुर गांव पड़ता बा। वही गांव के कहानी बा। कहानी आपके आगे बिरहा में एक एक स्टेप में आपके छोट भाई आपके बेटा बताई। लेकिन ये कहानी बा एगो दलित परिवार के पति पत्नी। पति के नाम बतावल गईल रामचरित्र और पत्नी के नाम किस्मती देवी बतावल गईल। किस्मती देवी और रामचरित्र के किस्मत खराब बा। आई बिरहा में कवि के लेखनी के गजल बतावल गईल का जहाँ आदमी भी काला जहाँ आदमी भी काला उ बाजार ना कहाला
कवि के गजब के लेखनी बतावल गईल है कर्म अपनी ड्यूटी कि मनई के का करे के बाए भैया आज सुबेरे उठियन तो अपना काम में लग जाइयन सूरज भैया। उहे कवि के लेखनी बतावल गईल है कर्म अपनी ड्यूटी है कर्म अपनी ड्यूटी फल देने वाला दाता नहीं खास वो बेगाना वही पाता जो कमाता नहीं खास वो बेगाना वही पाता जो कमाता है कर्म अपनी ड्यूटी है कर्म अपनी ड्यूटी फल देने वाला दाता ए बाबूजी मनई के अपन कर्म करे के बाद लेकिन उहे कर्म करत करत वो रामचरित्र और किस्मती देवी के किस्मत कितना खराब हो गईल बा। कहानी मोड़ ले ले बाए भैया कवि के शहर में बतावल गईल। जिला जौनपुर में खुटहन एक थाना है गरम मलुकपुर का करुड़ा ये फसाना है। रामचरित्र पत्नी किस्मत की बेचारी थी रामचरित्र पत्नी किस्मत की बेचारी थी 6 पुत्रियों में अपनी बाग को संवारी थी। किस्मती के साथ ऐसा खेल किया किस्मती के साथ ऐसा खेल किया जीवन के सफर में पति पत्नी को फेल किया। बिछाए नंगा तार कमलेश सिंह बगिया में बिछाए नंगा तारी कमलेश सिंह बगिया में हंस पत्नी पत्नी मौत वाली जलिया में। ए भैया हो समय सवेरे के 5-6 बजत बा और रामचरित्र और उनकर पत्नी किस्मती देवी एगो गौवा के बगलिए में अधिया पे खेत ले रहे जेके बटाई बोलल जाला। उहे खेत के भरे खातिर सवेरे के 5-6 बजे दोनों पति पत्नी उठ के गईलन ह लेकिन उ का जानत रहने की का हो जाई। पति पत्नी उठ के जात हुवन उ खेत में पहुंचलन और पहुंचला के बाद ए बाबूजी का होत बा वही बगलिए एगो कमलेश सिंह नाम के आदमी रहा जेकर खेत वहीं रहल बगलिए में और रामचरित्र और उनकर पत्नी खेत के भरत हुवन भैया। रामचरित्र बगलिए खेतवा में गईलन है लाइन के खुला तार रहल लाइनिया के खुला तार जेके पकड़ी अपन रिश्तेदार और दोस्त ना समझी वो पकड़ते मात अपने आप के चिपका न ले और उहे रामचरित्र के साथे कैले बाऊ लाइन कमलेश सिंह के तार जब धैले बा ओ रामचरित्र के और जब रामचरित्र के तार धैले बा तो यही में
कवि के एगो तर्ज लागल का आप लोगन के मनोरंजन खातिर कभी एक लाइन देलन का देलन चूड़िया चट चट फोड़ला हमारी नौदम कलैया मनोज के मन बाए राजा जी अरे चूड़िया चट चट फोड़ला हमारी नरम कलैया मरोड़ के मन बाए राजा जी अरे मन बाए राजा जी आज खटिया के पाटी तोड़ के मन बाए राजा जी लेकिन कवि के संकेत बतावल गई कवि लिखलन उ खेत में समय बिगड़ल बा किस्मती देवी के किस्मत बेकार भइल बा तुरंते और जब रामचरित्र उ खेत के पास गईले न तो तरवा धा ले बा कवि बतौलन का पानी बरावती रामचरित्र तारे से भरइले हो किस्मती दौड़ी है अरे पानी बेरावती रामचरित्र तारे से भरइले हो किस्मती दौड़ी अरे किस्मती दौड़ी सोचली दे जाके छोड़ाई हो किस्मती दौड़ी लेकिन जब किस्मती देवी अपना पति के जान बचावे खातिर गईलीन है भैया हो उत्तरवा था लेलस किस्मतियों देवी के कभी आगे लिखे के पड़ल का किस्मती रामचरित्र गईले मारी बोरावा में भरी फेंके कमलेश डारी मोजा चप्पल छोटक बिटिया माई के ही पहले हो आके खरावा मोजा चप्पल छोटक बिटिया माई के जब पहला से हो आई के घरवा दिहली सारा हाल बताई हो आई के घरवा ए भैया हो रामचरित्र और किस्मती देवी उतार के चपेट में आके जब अपने आप के प्रभु परमात्मा के भेंट कर दिलन और जिकरे तरवा से मरले ओकर नाम बतावल गइल कमलेश सिंह कमलेश सिंह के पता लागल बा कि हमारा तरवा से एगो दलित पति पत्नी मर गइलन जब पता लागल बा ये बाबूजी अपना भैया के फोन कैले बा कमलेश सिंह कहले बा कि ये भैया का कैल जाओ वो तो रामचरित्र और उनकर मेहरुआ तो मार गए इतना बतिया सुनते मानो कर भैया अवाक हो गइल बा
अवाक जब फैल बात दोनों लोग अपन दिमाग लगौले ना कि कैसे मामला के सॉल्व कर दिहल जाए, फेंक दिहल जाए कि वो पता ना पावे। ए बाबूजी लेकिन का करबा, अगर नदी बा उमन पुअरा फेंकबा तो ऊपरे ना आई। कमलेश सिंह अपना भैया के बुलौले बा, दुई बोरा में करके, एगो बोरा में किस्मती के, एक बोरा में उनके पति देव रामचरित्र के भर ले। रामचरित्र और किस्मती के भर के अपना एगो मार्शल बा, वही मार्शल में भर के और ले जाके एगो नहर बा बाबूजी। जब नहरिया में फेंकले बा, कवि के एक लाइन तर्ज बतौलन का, दिल ले गया परदेसी कोई रोक ना था, दिल ले गया परदेसी कोई रोक ना था, क्या होगा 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 यही सोचना था। लेकिन भाव कवि के इतना बढ़िया बा, कहानी में थोड़ा से मोड़ आ जात बा। जब कमलेश सिंह अपना बोरियवा में भर के दोनों लोगन के नहरिया में फेंक देने, सूरज भैया मुन्ना चाचा 11 बजे के समय बा, रामचरित्र के 6 बिटिया रहनी। ये बाबूजी वही में से छोटकी बिटियवा आइल बा अपने माई के खाना लेवे खातिर। जब खाना देवे आइल तो देखलस कि हमार माई बाबू हइये नहीं खन, वहां खाली चप्पल और मोजा पौले बा। जाके घर में अपना बड़का दीदी से बतौले बा, तो दीदी केकरे घरे गईलिन हा जेकर अधिया पे खेत रहल हल। ए भैया भाव बतौलन का, सिंटू घर जा बड़की बेटी पूछी बतला, सिंटू घर जा पढ़ की बेटी ये पूछी बतलाओ, भैया माई बाबू कहाँ पढ़ते ता खोजवाए। ए भैया बड़की बेटी और छोटका बेटी उस सिंटू के घर गलिन कलिन के भैया हमार माई बाबू तो ये नहीं के भैया हो, हमार माई बाबू के तो खाली चप्पल और मोजा खेतवा के यारी मिलल बा। आगे कवि कहलन का, माई के मोजा चप्पल मिलल खेते यारी, पर नहीं दिखे भैया बाबू महतारी। बिटिया कहले बा कि ये भैया माई बाबू ना बाड़े, लेकिन सिंटू सिंह अपना आगे उन लोगों के सुनते ना बा। बिटिया रोत बा, बिलखत बा। ए बाबूजी कहानी गावे में आंख से आंसू आ जात बा। आगे कवि लिखलन का, आखिर भइल काई चाला देता पता वाला गा, आखिर भइल का चला देता पता वाला गाय, भैया माई बाबू नहीं बड़े देता खोजवाए।
बिलखत बा कि ये भैया हमार माई बाबू तो ये नहीं खे भैया। लेकिन सिंटू सिंह कुल बात के सुन के कुछ कहलस ना, और कहलस कि तहार माई बाबू तो हमारे घर में आइलन ह। बिटिया कहत बा कि ये भैया कहीं माई बाबू खनवा में लेट भइल तोहरे के यहाँ तना चले खाए खातिर। लेकिन सिंटू और उनके परिवार वाले कहत बा ये भैया कि तोहार माई बाबू तो यहाँ केहू ना आइल बा। लेकिन वो नीच दरिद्रा कमलेश सिंह के हरकत देख के कमलेश सिंह के ऊपर का गुजरत बा ये भैया हो, अगर केहू लाश बोरा में भर के फेंके तो करे अंदर जिगरा होई भैया तभी फेंक सकला। और तो जिगरा बा फेंक देत बा, लेकिन 6 बिटियन अनाथ हो गईनी ओकर के जिम्मेदार बा। एको भाई ना बा बहन के बीच में, एको बेटा ना बा माई बाबू के बीच में। का गुजरी घर पे वो बहन तो ये खातिर रोली है कि हम राखी के बानब, लेकिन इहो बदे रोई है कि हमारा घरे के जाइए भैया हो। आई जब पूरा कहानी के जब ना पता लागल बा, वो बहन जाके थाना में रिपोर्ट लिखौले बा मास्टर भैया। और थाना में जब रिपोर्ट लिखौलस तबले पूरा पुलिस प्रशासन तो छानबीन करते बा। इतने में मीडिया वाले के पता लग गई बा। और धन्य है हमारे जौनपुर, हमारे उत्तर प्रदेश के मीडिया भाई बंधु कि आप लोगों ने इसका वीडियो बना करके दिन रात एक करके पूरे न्यूज़पेपर में इतना छाप दिया कि दरिंदा कमलेश सिंह तो जेल में ही चला गया। आई तेरी के भाव लागल बात कहे के पड़ल। उजत त पूरा दिनवा बीतल, पता रामचरित्र किस्मती के न मिलल हो। ए भैया हो पूरा दिन खोजत हवन सब मिलके, नात रिश्तेदार जे सुनत बा तहां तहां कहत बा ए भैया रामचरित्र तो इतना बढ़िया मनई, इतना पूरा अपन जीवन बेटियन के नाम करके दिन रात एक करके बिटियन के खियावत पियावत रहलन, बिटिया के जियावत रहलन। बिचवा में हो का गइल कि दोनों लोग के पता ना लागत बा। पूरा गांव रोवत बा, बिलखत बा। और ऐसा कहानी जिकरा गांव में होई ये बाबूजी ओकरा दिल से पूछा का गुजरी। और वहां के प्रधान एसओ साहब पुलिस प्रशासन सब जुट गइलन कि अपराधी के बा। और अपराधी के खोजे खातिर पुलिस प्रशासन निकलल। और पूरा बिटिया रोवत रोवत 6 बिटिया के बड़ा हाल बेहाल बतौलन। इतने पे पूरा नात रिश्तेदार रोवत होंगन बाबूजी, जहां जहां खबर गइल सबके आंख से आंसू आ गए। काहे ना आई भैया जेकर एको भाई ना हो, जेकर पूरा घर उजड़ जाए, घर माई बाबू जेकर उजड़ जाए ओकरा हालत से पूछा, ओकरा दिल से पूछा का गुजरी भैया। अब हिन तो जेकर माई बाबू बाड़े तो शान से कहते बा कि हम माई बाबू वाला बड़े। वो बिटिया केकरा सामने जाइए कहिए कि हमार माई देख ली है, हमार बाबू देख ली है। बिटिया अनाथ हो गई ने। कभी के चौक में लाइन बतौलन, पता नहीं जब कहीं चला तब सब थाने पर आए हैं, कारण क्या नहीं दोनों मिलते, फौरन रपट लिखाए हैं। एसआई महेंद्र यादव मौके की जांच कराए हैं, नहर के अंदर फेंके हैं कमलेश सिंह बतलाए हैं। नहर में पुलिस प्रशासन खोजत बा और खोजत खोजत
जब कहीं ना मिलने लोगन वो जाके धर ले के धर ले बाबूजी कमलेश बिटिया के कुछ शक बा कि दरोगा साहब से अपन पीड़ा रो रो के बतौलस एसआई महेंद्र यादव से कि ये साहब वही बगलिए कल्हिया तार बिछौलन कमलेश सिंह, लेकिन आज तरवा हटा के जाली लगा दिलन। कुछ शंका वही तार पे जात बा सूरज भैया। जब तार पे शंका जात बा पुलिस देखा भैया बड़ा दिमागदार हो खोजा तो पुलिस लपट गए अपने तल से ना सही कि न्याय मिलना चाहिए उन बेटियों को जिनके बाप और माँ चले गए हैं। और जब खोजे निकल हुआ 2 राउंड तो कमलेश सिंह के धरे गैलन, कमलेश सिंह गायब। और जब गायब पुलिस प्रशासन देखलस तब पूरा शंका चल गई कमलेश सिंह के ऊपर कि कहीं ना जाए के बाप पहले इन्हीं के पकड़ा। जब इन्हीं के पकड़लन कमलेश सिंह जब पकड़ाइल हुआन तो रो रो के कहलन हमरे कवि के बड़ा बढ़िया लाइन बतौलन। ये बिरहा के साथ साथ एगो चुनमुनिया गीत सुनला आप लोगन। भौजी समझावल रहली नई हर में प्यार से, भौजी समझावल रहली नई हर में प्यार से, झगड़ा न कैल जाला जाल में भतार से। भाव बतावल गई लाश देखी पता चलल बिजली के मारे हैं। लाश देखी पता चलल बिजली के मारे हैं, पूछताछ करी पहुंची कमलेश के धारे हैं। ए बाबूजी वो जब पुलिस प्रशासन कमलेश सिंह के धैले बा, कमलेश सिंह के ऊपर जब बड़ी मार पड़ल बा, जब पुलिस के लाठी तो जनते हो बा कि पार्टी में क्यों ना पहले हुए भगवान से ये विनती बा। पुलिस के मार जब पौले बा ओकरा जीरा से पूछा ए भैया हो इससे बढ़िया बात मरी जाए। और जब मार पड़ल बात कमलेश सिंह कुल बात के बकर देले बा, कलश की ये साहब मारा मते साहब हम ही ऐसे ऐसे कहानी भइल, तार लगौले रहनी अपना खेत में गोरू बछरू खाती, लेकिन समय बेकार भइल। सिंटू के खेत में दोनों पत्नी भरत रहलन। दोनों लोग जब गईलन तो वही तरवा में धरा के शरीर छोड़ देलन। जब शरीर छोड़लन तो हमके पता लागल तो हम ले जाके वही बगलिया नहरिया में फेंक देले। जब इतना बतौले बा पापी कमलेश सुनते मात्र पुलिस कहले बा कि साले के तुरंत फांसी पे चढ़ा दे, लेकिन का करबा कानून के कुछ नियम दायरा होला, वही नियम दायरे से कानून आगे कैले बा। का कैले बा और भैया हो कमलेश सिंह के परिवार के जब पकड़ले बा तो उन लोग कहले का घरवा के लोग कहे मालूम नहीं पाता, घर के लोग कहलन कि हमके कुछ ना पता बा, लेकिन पुलिस वो कमलेश सिंह के धर ले बा और शंका तब सिंटू सिंह पे जात बा। कहलन का
मवाकाई देख शंका सिंटू पे जाता। जब सिंटू के भी शंका जात बा पुलिस प्रशासन के कि हो सकता है कि यह फीस कांड में शामिल हो, लेकिन अब पूरा तो ना कन्फर्म बा, लेकिन खुफिया विभाग से ऐसा पता लागल कि सिंटू जानत रहले, कुछ बात जानत रहले, तबे कहलन कि हम तोरा माई बाबू के ना जानत बानी। लेकिन सिंटू कहता है उस बेटियों से कि ये बहनी हो, हम तो चाय लेके गई रहनी तबो तहार माई बाबू ना दिखलन। कहानी में आगे बतौलन। अरे बीती एक रात जाके सिंटू के धारे हैं, अरे बीती एक रोज जाके सिंटू के धारे हैं, पूछताछ करी तब पहुंचे घरे हैं। ए भैया, पुलिस प्रशासन पूछत बा कमलेश सिंह से धमका के कि करिए पापी ते मरले तो मरले, लेकिन कहा जाके फेंक देले नहरिया मेरे पागल। जब ऐसा पुलिस कहले बा तो कमलेश सिंह कहा करे, अपना जान के बचावे खातिर सोचे कि हम जाके नहरिया में फेंक देब तो कहानी दब जाई और केहू पता ना पाई कि कमलेश सिंह के तार से मरले लोग। लेकिन का करबा, विधि के विधान बा, ऊपर वाला सब देखत बा कि नीचवा का होत बा। और वो बिटिया रोवत बा, पुलिस प्रशासन पूरे परिवार के घेरले बा, पता लागल बा। धीरे धीरे दिन बीतत बा। 14वें दिन बाबूजी लाश मिलल वही नहरिया के 2 किलोमीटर आगे। लेकिन लाश मिलला से पहले के कहानी इतना दर्दनाक बतावल गई कि कुछ दलित समाज के अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष और बसपा के भी अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आके वो परिवार के दुख के घड़ी में साथे खड़ा हुवन, लेकिन न्याय दिलावे खातिर लगल हुवन। आई पहपट में कवि के संकेत बतौला। अरे पुलिस प्रशासन पूछ रहा धमकाई सही बताओ, अरे पुलिस प्रशासन पूछ रहा धमकाई सही बताओ, लाश नहर के अंदर कैसे आई सही बताओ। पुलिस तो बतौलस, जब पुलिस के मार पड़ल बा, कमलेश सिंह कहलस कि नहरिया में फेंके हैं, लेकिन खाली ई कहत बा कि उतने दूरी पे फेंके हैं, आनाकानी करत बा पुलिस से। लेकिन पुलिस के डंडा जेकरे ऊपर पड़ल बा, ए भैया उ त जनते बा ना, ए भैया, और आनाकानी करत बा। लेकिन आगे कहल गई, अरे कमलेश कुछ तेरे पुलिस से किया आनाकानी है, परी मार तो बक दिया, सारा हाल जुबानी है। अरे हुई भूल है साहब, हमें बचाई सही बतलाई है, पूरा बक देता है। लेकिन आगे कवि के लाइन बतौलन का, कमलेश है कुछ देर किया, पुलिस से आनाकानी है, परी मार तो बक दिया, सारा हाल जुबानी है। हुई भूल है साहब, हमें बचाई सही बतलाई है, जानबूझ न मरली साहब बताई सही बतलाई है।
ए भैया कमलेश सिंह कहत बा साहब हम जानबूझ के ना मरली, कहत बा कि हम जानबूझ के ना मरली, लेकिन जब तोहरे कारण मरले तो पुलिस थोड़ी सुनी, पुलिस तो धर ले बा और कमलेश सिंह अपन पूरा गलती मान ले बा। पुलिस प्रशासन कमलेश सिंह के थाने में ढकेल के बंद कैले बा। आल्हा के लाइन में कवि के लिखे के पड़ल का मास्टर कमलेश बंद भइले खुटहन के पन्हामाए भैया, गलती पे अपने हो रहे हैं पछता, गौवा जवार में बा मचल दहलका भैया, करे हाय हाय सब असुआ बहार, छवो बहिनिया रोवे गिर के जमीनिया भैया, कहाँ गईले माई बाबू हमनी के भुलाए, अपने ही जलिया में हंसले बहेलिया भैया, करनी पे अपने हो रहे हैं पछताए। ए भैया कमलेश सिंह अपना गलती पे पछतावा करत बा और छवो बिटिया वो जमीन पे गिर के लाश के देख के रोवत बानी और पूरा गांव के आंख से आंसू बा जब लाश के देखत बा। लाश के देख के पूरा गांव पूरा पुलिस प्रशासन और जहां जहां तक न्यूज जात बा सब रोवत बा। लहसिया पनिया में फूल गईल रहल ए भैया को, लेकिन चेहरवा खरा वाले चिन्हबे न करीहन। कमलेश सिंह पछतात बा। आई खड़ी में कवि के लिखे के पड़ल, दूसरे के रहिया में काट दे बिछा, उहे काट चुभी जावन खुद के पहुंचाए हो, वैसे कमलेश तारे पशुअन को बिछाए, किस्मती चरित्र मरे कमलेश कष्ट पाए, अरे जलिया में ढंग के आंसू झर झर बहाए, ए बाबूजी पूरा घर झंखत बा, सबके आंख से आंसू बा और कमलेशों के परिवार वाले सोचत हवन कि झूठ में ऐसा कैलस। आई आगे बतौलन, जलिया में झंखे आंसू झर झर बहावे, उहे काटे चुभी जावन खुद के पहुंच जावे हो, लास्ट में गुरु घराने के परिचय देते हुए हम ये चाहब कि दोनों पति पत्नी के भगवान अपने श्री चरणों में स्थान दें और परिवार के न्याय मिले के चाहिए। और हमारे चैनल के माध्यम से जय जय गीत के सुनत बा सबसे हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा कि चैनल के सब्सक्राइब करी, ऐसे ही बिरहा आप लोगन के बीच में सुने के मिली। और हम नादान बालक अगर कोनो त्रुटि भइल होगी तो करा के क्षमा करे के महान कृपा करिहन। ए भैया लास्ट में गुरु घराने के परिचय देते हुए कहे के पड़ल,
कुसुम पराग जद्दू भोला जी पूजी गुरु हमारे, कहे सुरेंद्र काशी गम में आंसू हैं सभी ढारे। अरे खोजत पूरा दिनवा बाबी तल, अरे सूरज